Good morning sir. बैठा, बैठा, बैठा। Thank you sir. ए यार, पकाऊ गुरुजी फेर आ गे। चल, दूसरा सब्जेक्ट के निकाला। अरे रुको, रुको, पुस्तक ला मत निकालो। मैं तो बस ये बताए बर आया हूँ कि अभी शनिवार ले लॉकडाउन लगने वाला है भाई। तुमन तो जानत हव, कोरोना महामारी कितना फैलत जात हे भाई। अरे हमर राज के पूरा देश में चर्चा होवत रहिस हे, अउ उही हा कोरोना संक्रमण संख्या की दृष्टि से हमर राज्य ह अव्वल नंबर म आने वाला हे। तुहर मन के आज ले छुट्टी होवत हे। अउ हाँ, कल स्कूल मत आना एक महीना तक। अरे यार, आज तो मजा आ गे। ये पकाऊ गुरुजी हे ना, आज पूरा मजा के बात बता दिस सही में। हाँ यार, मजा आ गे। स्कूल तो एकदम कंझट कर दे रहिस। अब एक महीना तो छुट्टी मिलही कम से कम। हाँ, सही कहा था। हाँ। चल, चलबो। चल। अउ सब बढ़िया भाई? हाँ भाई, सब बढ़िया यार। अउ ते बता। अरे का सुनाओं भाई, तुहर मन करा त मोबाइल हे यार, मोर करा मोबाइले नहीं है साले, दिन भर अब्बड़ असकट लागथे। अइसे का? हाँ। ले आ, बैठ थोकन। हाँ यार। अरे यार, गुरुजी ह अभी घर म पढ़ाबो कहत रहिसे। घर म कइसे पढ़ाही यार? ऑनलाइन मोबाइल से यार। अरे मोर करा त मोबाइल ही नहीं पगला, मोबाइल हे तेनो कीपैड हे साले, मैं कइसे करहूँ? अरे पगला, त तोर बाबू ल बोल कि अभी स्कूल नहीं खुला है, ऑनलाइन पढ़ाई होही मोबाइल से, मोर बर मोबाइल ले कहिके। हाँ यार, बने त कहात हच, अही बहाना मोर मोबाइलो लेवा जही। हाँ, हाँ। हाँ, चल मैं निकलत हूँ त। हाँ, हाँ, ले चल, ले, हाँ, ठीक। हाँ, हाँ, ले। और हीरो, नया मोबाइल? अरे वाह। हाँ यार, लटपट म लीस यार, नहीं पढ़व केहेंव ना तब लीस हे। अइसे का? हाँ। लीस ना कम से कम। हाँ। हाँ। अरे यार, नया मोबाइल लिया त कुछ अच्छा सन तगड़ा पिक्चर देखा ना यार। ले आव न बैठन यार, बैठ, ले बैठ। ले, चल। चला। बता भाई, कौन से पिक्चर लगाओं यार? साउथ के लगा यार, एक आध ठो अच्छे से यार। नहीं, साउथ के नहीं, साउथ के मजा नहीं आय, छत्तीसगढ़ी लगा। ले लगात हँव भाई। अरे वाह, कई एक्शन हे यार, कई फाड़ू उड़ा उड़ा के मारत हे। अरे यार, अनुज भैया के बाते कुछ अलग हे। वाह, ओकर तो हर पिक्चर ह मया अउ एक्शन से भरपूर हे पगला। हाँ यार, माने लागही यार। कई पिक्चर हे यार। त अरे यार, का होगे गो? कहाँ हस बेटा? काबर ते बार बार फोन लगात हस गो? अइसे दरी तेहा मोबाइल लेके दे दे हस त तेहा बार बार फोन लगात हस, मोला डिस्टर्ब करत हस, इती बर मैं पढ़त हँव, ते नहीं होवत हँव, बिल्होरात हँव। चल रख भइगे। ले हव बेटा पढ़, नइ करव परेशान। अरे यार, तोर बाबू बार बार फोन लगा के हक खवात रहिथे मन ला। हाँ यार, लोखन के मोबाइल ला लेके दे दे त अइसने करत बार बार फोन लगावत हे। ले चल यार, पिक्चर ला लगा चल। ले मैं लगा। हाँ, लगा यार। हेलो, हाँ चंद्रदेव। अउ हरीश भाई, बिकट दिन में याद करे यार। तोर पढ़ाई लिखाई कइसे चलत हे गा? तैं बता यार, तोर कइसे चलत हे? का पढ़ना यार, छोड़ ना। तुमन नहीं पढ़ा त मैं काय बर पढ़हूँ यार, छोड़ ना। सब कोई कहाथे कि हमर सरकार ह बिना पढ़ाए सब ला पास करबो कि क्या? वइसे भी कोरोना पूरा मजा ही मजा कर दे यार, स्कूल जाए तो लागबे नहीं करे। हाँ यार, अब सरकार ह पास कर दिही त तो मजा आ जही। अउ पढ़बे उढ़बे मत बे, मैं नहीं पढ़त हँव। अरे भाई, ये टुरा अब्बड़ पढ़थे सुने हँव। अरे सूरज, आत रे। हाँ, का होगे भाई? अरे कहाँ जात हस अत्ता जल्दी जल्दी? अरे भाई, वो ऑनलाइन क्लास में ना मोला सवाल दे हे, तेला बनाहूँ यार। अबे यार, का मतलब उतना पढ़ के? त ते पढ़बे तेनो पास होबे, हमन नी पढ़बो तेनो पास होबो। तुमन बइठा भाई, मैं जात हंव। अरे वाह भाई, मैं पास हो गेंव। चल ठीक, सरकार बहुत गजब के काम करिस हे, पढ़े ल भी नहीं लागिस, पास भी हो गेंव। वाह भाई, अब तो स्कूल ले निकल गेन, अब तो मजा ही मजा। हेलो, हाँ, आ ना बे, एती बैठबो तालाब साइड, अब तो पास हो गेन, अब तो का करबो घर में, ओती बैठबो। हाँ, ठीक। हेलो। हेलो, आप चंद्रदेव बोल रहे हो क्या? हाँ, लेकिन आप मन कौन बोलत हव? मैं हितेश वर्मा बोल रहा हूँ, वीके ग्रुप से। सर जी, बोलो ना। आपने इसी साल 12वीं का पढ़ाई कंप्लीट किए हो ना? जी, अभी जो 12वीं के छात्र हैं, जो पास आउट हुए हैं, उसके लिए हमारे कंपनी के द्वारा जॉब ऑफर किया गया है। जी, आपका सिलेक्शन इंटरव्यू के आधार पर किया जाएगा। जी सर। तो कल आप हमारे ऑफिस 11 बजे पहुंच जाइए। इसका मैसेज आपको फ़ोन के माध्यम से मिल जाएगा। जी सर। अरे वाह भाई, बिना पेपर के पास हो गेंव अउ ये दे बने काम घलो मिल गे। चल हरीश ला फोन लगाओ यार। हेलो, हाँ हरीश, वो इंटरव्यू वाला कॉल आय रिहिस का? हाँ यार, तोरो पास आय रिहिस का? हाँ, त कल चलबो। ले ठीक हे, मैं रखत हंव। हाँ। कइसे बुलाए नइ हस यार? अरे जल्दी जल्दी में रहेंव त आ गेंव यार। अच्छा, ले महूँ लेट होवत हे त मैं निकलत हंव, ठीक हे? ठीक हे। हाँ। मैं अंदर आ जाऊँगा सर? आ जाओ। अच्छा, क्या नाम है आपका? चंद्रदेव वर्मा सर। अच्छा, अच्छा। कितने समय बुलाया गया था आपको? अभी हो रहा है आपका टाइम। माफ करना सर। अच्छा, बैठ जाइए। अच्छा, बताइए चंद्रदेव जी, क्या क्या पढ़ाई किया हो 12वीं क्लास में? अपन से का बतावंव सर, तुमन पूछहू त बताहूँ। बताइए तो भाई, घर्षण क्या होता है? घर्षण? मोला त पता ही नहीं सर, पढ़ाए नहीं हे। अच्छा, पढ़ाया ही नहीं है कि तू पढ़ा नहीं है? चलो ठीक है, आपसे मैं दूसरा क्वेश्चन करता हूँ, ठीक है? जी सर। अच्छा बताइए आप, सौर ऊर्जा क्या होता है, उससे क्या किया जाता है? का पता सर, मालूम ही नहीं मोला। अच्छा ये बताइए, घर में पढ़ाई करते थे या नहीं आप? कहाँ सर, लॉकडाउन में तो स्कूले ह बंद रहिस हे, त कति ल पढ़तेंव मैं ह। अइसे भी सरकार ह सब लइका ल पास करत हे, त पढ़े का जरूरत हे? बहुत अच्छा सोच है आपका तो। अगर आप जैसे आदमी यहाँ आ गए ना, तो दुनिया को इधर से उधर कर देंगे। सोचो, तुम्हारे माँ बाप को पता चलेगा कि तुम पढ़ाई लिखाई नहीं किए हो, तो क्या होगा? सॉरी, हम आपको ये जॉब नहीं दे सकते। माफ कर दे सर, मोला एक मौका अउ दे के देखा सर, प्लीज सर, सर। जी नहीं, हम किस बेस पे आपको काम दें? सॉरी, ये जॉब आपको नहीं दे सकते हम। आप जा सकते हैं। काश, मैं सरकार के ऊपर भरोसा नहीं करके मैं अच्छा से पढ़ाई करे रहितेंव, त ये दिन देखे नहीं लगतिस। मोर बाबूजी इतना मेहनत करके मोर बर मोबाइल ले रिहिस हे पढ़ही कहिके, लेकिन मैं ओकर सही उपयोग नहीं कर पाया। मोला माफ कर दे बाबू। जय जोहार संगवारी हो। वीडियो कइसे लागिस संगवारी हो, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। संगवारी हो, अपन से पढ़ाई करव, सरकार के जनरल प्रमोशन के भरोसा में मत बैठे रहो। आप मन के पास हुनर रही, त आप ला कोई भी जॉब दे में नहीं हिचकिचावय। अगर वीडियो अच्छा लगे होही त लाइक करहा, शेयर करहा अउ सब्सक्राइब करो। घर में रहा, सुरक्षित रहा। जय जवान, जय किसान।